आकाशवाणी एट 90। मैं कालिदास महंत, ग्राम पोस्ट घरघोड़ी, विकासखंड घरघोड़ा, जिला रायगढ़, छत्तीसगढ़ के निवासी हूँ। रेडियो हमर जीवन में बहुत महत्वपूर्ण चीज हे। सुबह हम रामचरित मानस ले शुरू करथन और दिन भर एकर कार्यक्रम चलते रथे। कभी छत्तीसगढ़ी संगीत, कभी फिल्मी संगीत, बीच-बीच में शास्त्रीय संगीत भी आत रथे। रेडियो से हमर विशेषज्ञ मन अनेक प्रकार के जानकारी देथें कृषि के बारे में, ओकर ले किसान भाई मन ला बहुत फायदा होथे। नया-नया तरीका बताथें, ओकर ले किसान भाई मन वो तरीका ला अपना के खेती करथें, ओमन ला लाभ होथे। एकर बर रेडियो बहुत महत्वपूर्ण चीज हे। रेडियो हम 45 साल से सुनत-सुनत आत हन और आज भी सुनत हन और सुनत रहबो। रेडियो से कोई घटना भी हमला तुरंत जानकारी मिल जाथे। रेडियो सुनना चाहिए, रेडियो अच्छा चीज हे, रेडियो बहुत ही महत्वपूर्ण चीज हे, इसलिए एकर बर रेडियो ला सुनना चाहिए। रेडियो म कई प्रकार के सूचना कार्यक्रम आत रथे, छत्तीसगढ़ी गीत, सुगम संगीत और शास्त्रीय संगीत भी आथे। रेडियो बहुत ही महत्वपूर्ण चीज हे, एकर बर रेडियो सुनना चाहिए।